चूँकि इस्लामुक आगाज गोमुत कुरान सतन सूरह अलग गोमुत गोडनेथ नाजिल इक़रा बिस्मि रब्बिकल्लज़ी खलक़ इथे कन आज जो जन यह नौ जिंदगी सारी बोजन इंशाल्लाह असल पठन कि कत कर बह बयान यम जन मुफीद आसन अस सारनी खतर तो यह इस्लामुक आगाज गो कुरान सतन इक़रा बिस्मि रब्बिकल्लज़ी खलक़ तम सतन गो आगाज तो यम सात पन जिंदगी हुंद आगाज करो आज यमिस अजीज सज जन यह नौ जिंदगी ग शुरू ये करो इंशाल्लाह अमुक आगाज करो अमिच शुरुआत करो इंशाल्लाह तिलावत कुरान सतन अमुक आगाज करो इंशाल्लाह दुआए तवस्सुल सतन यकीनन अत मज कहीं शक यम सात कह महफिल कह मजलिस बरगुजार गसान यथ मज अहल बैतन हज जिक्र करान तो यथ मज कुरान तिलावत करान तथ मज अहल बैत अलैहिस्सलाम पान आसान मौजूद इसलिए आज ये अजीम महफिल सारी बोजन असल पठन तो गौर सान तो इंशाल्लाह यहाँ ज़िंदगी नूरानी बनने खतर सन तमाम मुश्किलात हल गसन बाबत परो बावाज़ बुलंद सलावत यम सात तिलावत परो या दुआए तवस्सुल परो सारी पान इंशाल्लाह इकवटे परो तम पतन थो ये तिलावत थो ख्याल थो जहनस मज पर तिलावत पर दुआए तवस्सुल तम पतन गो तिस हरकत अंजाम दिन कि यम सतन तिम अहल बैत यम आसन आमद यथ मजलिस मज महफिल मज तिम गसन दूर ये महफिल नश इसलिए मे उम्मीद इंशाल्लाह यथ तुम अतानी पारान मनकबत पारान वरिया बेहतरीन अंदाज़ मज तो इथे कन मे उम्मीद इंशाल्लाह तुम पो अम पतन ये मनकबत या नात या तवाशी वगैरह यम चीज़ यम थो इंशाल्लाह जारी अम के बरकत इंशाल्लाह खुदा वन मुताल करे सारनी हिंद मुश्किलात आसान ब्याख सलावत अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वमिन आयातिही अन खलक़ लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजा वमिन आयातिही अन खलक़ लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजा लितस्कुनू إن في ذلك لآيات لقوم يتفكرون بسم الله الرحمن الرحيم ومن آياته أن خلق لكم من أنفسكم
أنفسكم أزواجا أن خلق لكم من أنفسكم أزواجا لتسكنوا إليها وجعل بينكم مودة ورحمة إن في ذلك لآيات لقوم يتفكرون الله أكبر بسم الله الرحمن الرحيم بسم الله الرحمن الرحيم إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر فصل لربك وانحر إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد اللهم صل على لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد صدق الله العلي العظيم اللهم صل وسلم وزد وبارك على رسول الله وآله على رسول الله
صلوات اللهم صل على